मारा गंगा बास तो। हां? मारा गंगा। राकर तो बता। हां थारी लुगाई इज्जत न कर रही जब थारी। छोकरा इको इको चलो इको इको तो कर दो। बाणू आजकल का कलयुग में लुगाई लड़ाऊ ज बयान। मु या ने काटवाई ने केरियो। तो मु तो बांस काटवाई केरी हूं। हां तो भाई मु काई केरियो छु? हाल तो काई नहीं की ताने। काई नहीं की। हां तो बोल भाई हमारे आदास कमजोर छे भाई आओ। यूं केरियो छु भाई बांस छे ना। या तो ताकी छे तार डोगरा डोगरी तो मरी गया। मार ली गया की की छे? गया तो मारी छे। ताकी छे। हां ए बांस से जो ताकी छे भाई ता दोनी भाई पाते है कलियो डोगरा डोगरी तो मरी गया ताका। हां हां मैं कल लंगा मैं राग लंगा ना मैं की छे बांस। हां ताकी छे बांस। रागली दोनी लड़ जो मत और पाते है कर लियो दोनी। हां हां दोनी पाते है कर लियो भाई भाई छे ना कर लगाए पाते। कर लगा ना। हां जरूरत पड़े तो मैं ले बुला लीजो। हां यो लकड़ी तो मैं की छी। हां ले लो तार ले लो। भैंस तो अपन राखेंगा। पाती पाती की कीजे पर अपन बड़ा जा तो अपन ही राखेंगा। अपन ही राखेंगा बड़ा तो अपन। हां हां मां रखेंगा भैंस तो काई ता रखेंगा। अपन छोटा चा अपन। हां मां छोटा जा मां रखेंगा। छोटा जो ना जबी तो हल खोटा छो ता माने बड़ा छो माने पालबा तो भैंस कले। क्यों माने पाल सकेगा? मां भी पालेगा मां की भैंस तो। दूध तो मु लूंगी घी भी मु लूंगी और भैंस भी मु पालूंगी। तो मां कह रहेगी मां मां क्यों रहेगी? हां दूध मां खाने जाना के तई खा जाना। भाई तारा पहली तो माने छाती माता करिया छे बांस के ले। काय का छाती माता भाई जी ने करिया छे भाई जी मां खेर गया छे छोटा छे ना। भाई जी की का आगे खेर गया छे तासा। मां का आगे की का आगे कैसे पूछे मां का की का आगे ना मासू तो कताई कोन भाई जी तो मासू तो की कोन भाई उगताई दीजो। वो तो बार वो खेर चल गया जिसु पता पड़ गई था ना मान तो याची भाई मां बड़ा जा। काय भी हो जाओ बांस तो मैं रखेंगा। ऐसा कैसा राख लगा? बांस तो मां रखेंगा यार। कैसे ऐसे राख लगा बोले खाई तो जाओ। खाई भी ना रखेंगा तो मैं रखेंगा ना तो फिर घणा कुछ हो जाओगो। काय कर लगा तई काय कर लगा काय छे ना डरा कोई ना खड़ा हो जाओ जी तभी। काय कर लगा काय कर लगा ये कर देना सरकार दंगा और काय कर लगा। ओ ओ काय हो जा तू यार करी जे यार बांस मां रखेंगा। कैसा रखेगा बांस? कैसा रखेगा गोदी में तो अगर बताऊं बड़ू का और कैसा रखा छे? काय ले तो गुमो मु तो दूध ही लूंगी। ओ ले ले दूध मां रखेंगा बांस तो। मां रखेंगा राकर तो बता देख लीजो। देख तार लुगाई ने कम दिया थोड़ी। करी जे बड़ी जे इसे इज्जत कर बस सका। हां लुगाई को गुलाम बन जाओ ने। क्यों हमारा कचे का मुंह आगा फाचे जो काय के लिए गुलाम बना और फाचे रियो ने फाचे रियो ने फाच घुस रियो ने। मारा गुलाम जा मारा लोग जा। ये देखो खुद ही खेरी घुस। अच्छा फाचे घुस गयो। हां अरे तू घणे देर होगी ना। अरे काय करा तू? हां काय गुलाम गुलाम खरियो तू मार भाई। हां तारी पांच गांव में इज्जत छे मारी। काय की पांच गांव में इज्जत तारी जानू छु मु कतनी की इज्जत छे तारी। हां तारी लुगाई इज्जत न कर रही जब तारी। क्यों मु काय की इज्जत न कर रही? इज्जत न कर रही। फाचे कर रखियो ने। फाचे काय छे लो यो आगे आ गयो। हां अब बोलो तू यार छोटो जे बोल रही बोल तू जरा बोल रही थी का जा तो न बोलूंगू कता ने बोल। ज्यादा मत बोला करी जीभ ने ना कम चलाया कर। अरे चुप रह ना तो छोकरा इको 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 तो कर दो इको इको काय जा काय जा काय जा डिया मु बताऊं ना। अरे जारी जारी पर काय नो लड़ो मत। चलो वहाँ सरपंच साहब बात चलो मनी चलो बता लड़ेगा। चलो मैं काय डरा जाएगा। सरपंच साहब गोड़े चलो। आप तो गांव का सरपंच ही करेगा पेज लो और बात से बात बात नहीं लंगा। अच्छा कैसा ले लगा लेके बता जो बस या तो मां कहीं रहेगी। हां रुक जा मैंने पहले कह दी थी बात लड़ेगा। चलो सरपंच साहब पास चलो वहाँ कराऊंगा। हां तो चलो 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 मत डर थोड़ी रहा जा। हां न डरिया कोई न डरिया चलो। और ये लकड़ा ले रहा रे जो और मार गया तो मर गया मर गया मर गया। अरे अरे रुका तो सही रुका सही। अरे हाँ भाई राम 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 राम। हाँ राम राम भाई राम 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 राम। सरपंच साहब ये दोनी भाई छे। हाँ हाँ ये दोनी भाई छे ना का नाम मार लेका डोगरा डोगरी तो मर गया बांस माले देर गया चा। हाँ ये तुम राग ली। हाँ मैंने राग ली थी जो मन सोचे भाई डोगरा डोगरी तो मर गया भाई चोरा चोरी राग लगा। हाँ सही जे तने सही भी उगा ये पाल को सर सही जे सही जे। तो ये तना एकदा समलाए तो दोनी भाई लड़ रहा छे। अरे तुम कहो जो भाई लड़ो मत तो सरपंच साहब पेश लो करा देगा आपनो। हाँ कराऊंगा ना पेश लो। काय मार पास आए छे काय की बात के लिए आए फैसला के लिए आए ना तो सरपंच साहब। हाँ मारो के को यूं ही छे भाई मैं छोटा चा। हाँ तो बांस तो मां के रगिन देख। हाँ ये अभी सही जी यार छोटो तो छोटो छोटो तो सरपंच साहब बड़ा माता छाती माता माने करे सारी तो बांस तो मां रखेंगे। ये भी बात सही है। खाएगा कल्या छाती माता तुम्हारा डोगरा ने करे छे। हाँ यह सही बात है। तो फिर मां का पहला पैदा और बड़ा मां को कोई मतलब ही कोई ना। यह भी सही बात है। सारा काम ये कर। लगा तो मैं काई का बड़ा यार बताओ तास किन की बेटा पैदा हो ये तो सास ससुर ने पैदा करया छे। यह भी सही बात है, यह भी सही बात है। अब काय कर सही सही छे, सही को हिसाब करो ता तो सही बात काई छे, गलत काई छे पे रे मत बोलो, सही को न्याय करो ता तो। मां तो खदा चा बास मां की सरपंच साहब। अरे मारा तो मत दीजो। अरे लड़ो, अरे लड़ो रे, अरे लड़ो मतो, लड़ो मतो। ता कोई एक ही पेश लो चाहिए, एक ही पेश लो। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, ता खड़ा हो। ता कोई एक ही पेश लो भाई, ता कर लड़ाई करनी बंद होगी। एक दिन तो छोटो राखोगे और एक दिन ही बड़ो राखोगे। एक दिन बड़ो राखोगे बाद में छोटो राखोगे। हाँ वो ताकि न्याय साहब तू कर लियो। सरपंच साहब यार ये गलत बात है। अब तो मने थोड़ो सो देखनी पड़ेगा नहीं यार, समझ मुकर। एक दिन ता राख जो और एक दिन ये राखेगा, दोनों के दुख ना होगो, बराबर पाती होगी। हाँ अब तो न होगी ना लड़ाई वड़ाई। लड़ाई वड़ाई मत कर जो यार, ताका बोट वोट चल जाए हमारा, 4 बोट चल जाओगा, मरमरा जाओगा कटी कटी। ठीक है भाई अब लड़ाई मत करिए, तू भी ध्यान रख रे मार पर ले आइए लड़ता है। हाँ ठीक है तो फिर यहाँ से खदो खाल मांगता है चुपचाप दे दे। काल का बड़ा का धन रच तो खाल को धन माँ को। अब लेकिन ध्यान से सुन लीजो, अगर जो परसों के धन था ना हाथ लगा दियो तो हाथ तोड़ दूंगा मुँह। अरे मुरियो ने यार किसान तोड़ दोगे हाथ, मुरियो ने मुँह करूँ ना पेश लो तो गाँव को सरपंच कोई ना कमू। जाओ अब तक जाओ, लड़ जो मत लड़ जो। अरे जाओ लड़का है लड़का। आज तो अपनी खाटे ना दूध और अपनी रखो ना। एक दिन माँ एक दिन था, पेलो दन माँ कोचा। हाँ तो राग लो आज राग लगा था खाल तो माँ की बारी छे। तो भाई रावण बाल्टी ले रहा दूध निकाला। लाऊं चू ला ले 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 मु दूध निकाल लू छु। लाओ तो बेगा सा लाओ। ठीक छ मु निकालू छु। ओ मेरी कल्लो मेरी बल्लो अरे मेरी लरी लयो दूध लाओ। हां जी दूध तो सारो छ। चारो नीर दीजिए बांस ने। पागल हो रे चकता चारो दंगा तो फिर वो भैंस दूध देगी और खालवा का दूध आ जाओगो। चारों न दंगा तो दूध कैसे देगी? वो भी किसी का दूध। सही करी तो सही करी। पाला का जो जब भी तो छोड़ा का भैंस ना। चलो चल करा। हाँ तो आज माँ को नंबर छे, कोई हाथ न लगा ले बांस का ना तो हाथ पाँव तोड़ देंगे अपन। हाथ तो लगा दे कहिए जा बाल्टी ले रहा दूध खा देंगे। आज देखा या न देखा कसे हाथ लगाओ जो बांस। आज दूध भी माँ को और बांस भी माँ। अच्छा ले रहा फटाफट ले रहा फटाफट दूध खाना अपन। ये लो यहीं रुक तू। ओ माधु पर को माओ खाले बर्ती तू कंडार के जूस मरिंडा। अरे तो बांस तो दूध ही न दे रही। काय खुआ दे पड़ दोगे इकले? हाँ तो काय उनका तो दूध न खड़ रहो जान काय हो गयो जान चारो खुआयो न खुआयो इतना ही चारों ने खुआयो को इकले। हाँ हाल जब तो दिन भर तो उठी पड़िया जाए दोनी का दोनी चारों न खुआयो वाने जब दुनिया तो अपने साथ ना इंसाफी करती वाने आपने आपने न पोसायो एक दिन को सो तो चलो सरपंच साहब को तो चलो अपने तो चलो ता तो। हाँ नचरे आपने तो पूरी बांसी लंगा अपन। तारी सेटिंग को तो हाल बता यार, तने सेटिंग ही ना कराई यार। मारा खुद गई नोरी मारे खुद। अरे यार वो छोटू don't see my इधर ही ले आयो। हां अरे अरे रुक जा रुक काय हो गयो। अरे समझा रहे हैं समझा मारे दे रहे जी समझा यार। गलत पेज लो कर दियो। काय पेज लो गलत करियो मैंने बता। बैठो बैठो। मां के न पोसारियो एक दिन को। काय न पोसारियो तारे एक दिन को। जैसे जन वहां से एक दिन दूध खाड़ लो। हां है ना और चारों ने खुआयो। दूसरे दिन माने दूध काटने की कोशिश करी ना वो चारों ने खाए तो दूध कहां से देगी। अभी सही है। अचानक अगर जा राजे जा पप्पू। तू जा वो बड़ान बुला ले राजा। एका बड़ा भाई जा तू भी जा रे तू भी जा तू भी जा ना वो बस मजा भाई वो ताको पेल लो तो घणो खराब छे तने दिमाग लगा आ गया करे आ गया। हां जी सरपंच साहब कशा बुलाया। आगे बैठो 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 आगे यो खर्यो छे कि बा ताके टाइम पता ना दूध काट रे चारों ने खिलायो। अभी का किसान दूध दगी हुआ तान चारों ने खिलाए तो ये तो चढ़े छे मासा ये तो पटकियो तो छे यार ये छे ना माका भाई को ना कसाई छे कसाई कसाई जगह बोले छे भाई कसाई बने रे बातो ना तासु तो पराये चोका रे छे। अरे लड़ो तो मतो अब करे काय करियो जाओ ताको काय ना करो जाओ। मां के ना पोसा रियो एक दिन को पोसा ही नहीं रियो। अरे यो काय हो गयो रे यार। तो भाई वो एक और जा अपने पास। हाँ बताओ बताओ जुगाड़। हाँ बताओ जुगाड़ ही लगाओ था। देख जियो ध्यान सुन लीजियो फिर एक बार में खता वापिस आ जाओ मारे पास लड़बा मारे पास समय कम रह जाए। तो यो चमारो कबू। तो भाई आओ एक दिन आगो कोई सोता लो और एक दिन आगो कोई सोए लगा। पाचे को कुण लगो पाचे को कुण लगो जो बचा तो एक ही एक दिन पाचे को ये लगा एक वो ले लगा तो पाचे का में तो दूध यही खाल लगा। आज एक दिन की तो बात है एक दिन ही तो ले रही है दूर दिन तो तार पास ही आ रही है पाचे को। समझ गया ना समझ गया। सरू मामा लगा पाचे को। हाँ सरू ना ना देख जो बात की जगह पिछली बार मानता कले दियो तो ताका मुकता बड़ा तो बड़ा ही रहेगा आगे कोई सोला ताने बात माननी पड़ेगी अब तो। हाँ, माननी पड़ेगी। एक दिन पाचे यहाँ ने दे दो दूर दिन तो ताका आए रहो छे। मैं भी ले लूंगा कोई बात नहीं। दूसरे दिन चल जाओ नहीं आगे। हाँ दूरो दिन पाचे कोई सो चल जाओ। ये आगे कल शाम खाई करे भले नो दो आज ताकि मर्जी पड़े जो करा आगे कल शाम। ता तो भले ने सुनो सुनो रोजीना मंजन करा जो ताकि बास मैं खाई ना। हां अभी रोज ही फोटा ही था अब जो मैं दूध काटेंगे ना फोटा। अरे अरे चलो मारे पास समय कम जे। अरे भाई ओ ध्यान तू दिमाग लगा सोच भी करो घर गृहस्थी जे लड़बू मत करो। तू जा देख रहा है एक तो माता था फाड़ दे भाई आमा सामा यार समझा दूं पप्पू जा तू पप्पू रे। हाँ तो भाई देख ला पाचे को सुमार हो छे। ठीक छे भाई तारो जा दूध काटेंगे अपन बाल्टी ले रहा। हां वो मेरी कल्लो मेरी बल्लो फटाफट ले रहा। अरे मेरी बल्लो अरे मेरी कल्लो। हां पाचे हाथ मत लगा ले जो ना तो तोड़ी दूं। अरे मां का कोई सो बुलाए मां एक मंजन करा। हां मंजन करो बोले ताई ना कोलगेट खाओ मां को मतलब को ना। वो मेरी कल्लो मेरी बल्लो अरे मेरी कल्लो अरे मेरी बल्लो अरे मेरी कल्लो। अरे अरे भाई ये काय कर रही हो छे तू काय कर रही हो तू बांस की छेड़ा कैसे कर रही हो छे? आग कोई सो मारे जो आग का हिस्सा मु काय करूं मां को दूध टोल गयो जो दूध गयो तो मु काय करूं दूध ऐसे न चलेगी ऐसे न चलेगी आग कोई सोचे मारे जम जे करूं मु। हाँ तो देख लेंगे खाल में भी देख लेंगे। हाँ देख लीजिए। तोड़ लगी तू दिल मारो रोवत में निसायो में। हाँ तो वो भी को ना और फटाफट दूध निकालना अपन ना तो काय मने डर लागे सताई खाड़ लियो। हाँ वो जल्दी से लाओ। अरे अरे भाई आगे कोई सो मारो छे। हां लाजा आगे कोई सो मारो छे। अरे यो काई कर रियो छे लात पगार काई मार दे पाड़ेगी नहीं या तो दे पाड़ेगी मु काई करूं आगे कोई सो को छे। अरे ये दूध तो निकालवा दे दूध दूध न निकला भैया मैं काई भी करा मैं की मर्जी। आगे कोई सो तारो छे तो काई कोने मतलब देख ले तू। अब हम चाल सरपंच साहब। हां चाल सरपंच साहब काई करेगा। हां ले चाल लाख झगड़ो लागे या रोटियां बोली जो बच्चा काई ले भाग्या फिर आज। अरे या सरपंच साहब काई कट गयो अटे आओ खड़ो नीचे आओ यहाँ यहाँ बैठो बैठो मां फैसलो करो ढंग सु। अरे काय फैसलो फिर काय कर दियो ताने दो दिन काट बाद मांस। अरे सरपंच साहब यह बताओ पहलो तो मारो दियो जैसे मु दूध खाड़वा लाग्यो ना तू मुंडो छे ना मुंडो यहाँ किस्सा मार्यो छे तू मुंडा का देला कुचंगण्या करे छे जो बांस ने जार दूध डुला दियो फट। और थारे काई समस्या छे रे? मारे भी यही छे दूध आधो तो खड्यो आधो बना खड्यो रह गयो जारे बांस आगे खांस लीन अब इने करी जो मैंने करी। तो लात नदी सरपंच साहब ताको काय करियो जाओ मारो तो ये समझ में ना आ रही। दोनी भाई आपस में मु तो सीधी बात है पूरी बांस मु राखूं तू कश्या रखाणो को बांस तो मु रखाणू सर भले माता कट जाओ अब तो पूरी लूंगू। अरे तो काट ले पर बांस तो माई रखाणूंगा। अरे ताका माता कट जाओगा तो पेड़ तो मां कह रहेगी ताका कटेगा कैसे कट जाओगा कैसे। अरे अरे भाई होता तो साण करो छाना बोलो हाल तो छाना बोलो ता चलो ता कराए चलो वही करावा पेश लो ताको क्यों ताकी भी गर्दन कटानी जगह। अरे चलो चलो अब चलो आवरा चलो आओ चलो आ जाओ वहां कराए कर वहां पेश लो। वो मेरी कल्लो मेरी बल्लो अरे मेरी कल्लो। यही चक्कर ताकि बांस वा काटा कोटा करा बाड़ी। सरपंच साहब यही जा। हां खड़ा हो साइड में खड़ा हो पेज लो हो। हां तो सरपंच साहब। हां तो भाया। हां कि भाया एको तो एक ही पेज लो जब काई पप्पू तू जा। हां वो आरी ले रहा बड़ी बारी बड़ी सारी की लाइए बड़ी बारी। ठीक है ना। हाँ जा। सरपंच साहब आरी मंगा रहा होगा। हाँ हाँ यानी काटा काटी का। हाँ काट दो काट फ्री कर दो पर। अरे तू इतना कुछ मत हो। मुँह यहाँ ना काट बाइक ने कह रही हो तो मुँह तो बांस काट बाइक कह रही हो। हाँ आधी आधो हिस्सो कर लवाने ताको। हाँ आधो आधो कर दो। हाँ है ना, लेकिन छे ना पांचों को हिस्सो माइन लगा। हाँ पांचों को तू ही ले लीजिए। हाँ जो ताके लड़ाई भी न होगी ना कोई छेड़ा कचरा। फिर तो आपने दूध ही दूध आओगो। सरपंच साहब बांस न काटेगा मर जाओगे तो बाबड़ी। मरेगी तो सही बांस तो। तो फिर मर जाओगे तो दूध कैसे खटोगो? अब या तो थाई जानो यार। मर जाओगी ना तो अकल कोई ना का। अब या तो थाई जानो। ना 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 सरपंच साहब मत काटो मत काटो। अरे काट दा ना काट दे ताको पाती पाती कर दा। साहब मत काटो। ना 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 पाती बुलाई यो ले लगो। ना भले ये ले लगा लेकिन बांस तो मत काटो। मत मारो। बताओ अब ताको ना ना भलाई इतना ही दे दो सरपंच साहब। मत काटो बांस ना काटा देख बांस ना। हाँ तो ऐसे करो। मैं समझ गया था की बात है ना। मैं चले प्रेम से रह लेंगे धोनी भाई आधो आधो दूध ले लेंगे। तू भी लड़ जा मत अगर यार लड़ा। हाँ ये समझा दो ताकि लुगायन। हाँ ये लुगायन कर दूध ता खा लीजिए चारों मां दे देगा धोनी दूध आधो आधो कर। हाँ ऐसा कर लेंगे ऐसा कर सीधी बात है तो ये ताकि लुगायन बाणू आजकल का कलयुग में लुगायन लड़ाऊ ज बयान। ना ना हम न लड़ा हम न लड़ा ध्यान रखियो समझ गया ना। या फिर अभी बांस काट बाकी। ना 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 जीव हत्या थोड़ी ना करनी चाहिए। ना भाई ना। अब आगे फिर मुंह तो। हां ठीक है चलो आयो जाओ भाई चला। हां मैं दूध खा लेना चाह आधो ले लीजिए तो प्रेम। आओ आओ भला आराम से खा ना। आओ आज को शाम को खानो मा कराए खा जो ना। आओ आओ है ना ठीक है चला जमा। ओ मेरी कल्लो मेरी बल्लो अरे मेरी।